शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। स्वागतं, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। भेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भेख लैण दे। सूरत रब दी मूरत। बुरा ते सूरत रब दी मूरत। रब दा एह् सरूप मैनू वेख लैण दे। रब दा एह् सरूप मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। जित्थे सतगुर चरण टिकाए, जित्थे सतगुर चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। इक तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। गुरां दी महिमा गाई न जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, ओम नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो। को तारो राम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। जल्दी आओ सीताराम। जल्दी आओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोलो सारे। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो हरि। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। हर हर राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय हरि बोल, जय भोले बाबा। तेरे राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। बोलो हर हर महादेव। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय हर हर महादेव। राम। श्री राम जय राम जय जय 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 राम। मुझ पापी को तारो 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 राम। देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 आ जाओ प्रभु मेरे भगवान। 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 देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो हर हर महादेव। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। चंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। भगवान दा सुभाऽ कि'यै लेआ ऐ? भगवान कदें बी कुसै दी गलती नेईं दिखदे। भगवान कदें बी कुसै बिच दोश नेईं दिखदे। जि'यै लेआ भगवान दा सुभाऽ होंदा, इ'यै लेआ भगवान दे संतें दा सुभाऽ होंदा। भगवान आखदे, जिन्ना कोई मर्जी पापी बंदा होऐ, एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूं। जिन्ना मर्जी कोई पापी बंदा होऐ। अस फिर भी भगवान दी शरण च नहीं जा रहे। असेंगी भगवान उप्पर भरोसा नहीं, विश्वास नहीं। और जेह्ड़ा बंदे गी भगवान उप्पर भरोसा, विश्वास नहीं होंदा, ओह् केईं बारी जमदा ते केईं बारी मरदा, इत्थै भटकदा रौंह्दा। असेंगी भगवान उप्पर विश्वास करना चाहिदा। साढ़े कोलू ते गज हाथी चंगा, जिन्न कृष्ण उप्पर विश्वास करी लेआ। हाथी, भागवत च कथा आंदी ना, हाथी गज दी। उस गज दी जिसले ग्राह ने पैर फड़ियै पानिया च खिच्चा दा हा, ते उन्नै आखेआ, "हे कृष्ण, बचाओ।" इक्को बारी हाथी ने आखेआ, "हे कृष्ण, बचाओ।" कृष्ण दौड़दा, दौड़दा आई गेआ कृष्ण। कृष्ण ने गरुड़ भी सोरिया। हालांकि गरुड़ दी स्पीड मन कोलू तेज ऐ। भगवान आखा दा, "मेरे भगत पर कोई संकट आई, मेरे भगत पर कोई विपता आई ऐ, मैं जल्दी पुज्जना ऐ, कोई भगत मिगी पुकारा दा।" उस कृष्ण पर अस विश्वास नहीं करदे, उस कृष्ण पर असें भरोसा नहीं रेहा। गरीब गोपियां, गरीब, जिंदे घरें कृष्ण मंगदा फिरा दा, "मिगी देहीं देओ, मिगी मक्खन देओ, मिगी दुद्ध देओ।" कृष्ण मंगा दा। सारे देवी देवता, सारा संसार कृष्ण अग्गें झोली अड्डियै बैठे दा। कृष्ण गोपियें गी आखा दा, "मिगी मक्खन देओ, मिगी दुद्ध देओ, मिगी देहीं देओ।" गोपियें दा प्रेम, ओकड़ा प्रेम अस की नहीं करा दे? कुत्थै गेआ साढ़ा प्रेम? इन्ना सोहना मानव चोला मिले दा, इन्ना सोहना मनुक्ख चोला मिले दा, फिर भी भड़का दे आं अस, अपना समां गुआ दे आं, अपने समें गी बर्बाद करा दे आं। ते जां फिर साढ़े कोई पाप गै इन्ने ज्यादा न, इन्ने ज्यादा न, इन्ने ज्यादा पाप न जेह्ड़े सानू भगवान उप्पर विश्वास नहीं होन देआ दे। जां ते पाप साढ़े इन्ने मते न जेह्ड़े कृष्ण उप्पर सानू विश्वास नहीं होन देआ दे, ते जां फिर अपने समें गी बर्बाद करा दे आं अस। हे कृष्ण, हाथिया ने इक्को बारी आखेआ, "हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ ना।" हाथी मरा दा हा, सोचा दा कीर्तन करी लैं मरदे मरदे। मरा दा, मरदे मरदे अपने गोविंद दा कीर्तन करी लैं, अपने कृष्ण दा कीर्तन करी लैं। साढ़े च श्रद्धा नहीं, सानू चाऽ नहीं। ते जित्थै श्रद्धा नेईं होवे, चाऽ नेईं होवे, उत्थै बी कम्म डामाडोल होई जंदा। लेकिन रानी जाली सत्संग सुनन जंदी, इन्ना भरोसा, इन्ना भरोसा राम उप्पर कि रानी जाली दी मैह्लें दी राखी राम ते लक्ष्मण करदे कलयुग दे बिच। भरोसा, भरोसे गी लेइयै आवा करो, बमारियां आंह्गर लेखा नेईं औना, दुखी होइयै नेईं औना। इ'यां औना कि अस भगवान दे घर जा दे आं। सत्संग जेह्ड़ा भगवान दा घर होंदा। सत्संग गै बैकुंठ ऐ और सत्संग गै परमात्मा गी मिलने दा सारे कोलू सौखा तरीका ऐ। नारायण, नारायण। इक समें देवऋषि नारद फिरदे फिरदे कलाश उप्पर चली गे, शिवलोक च, जित्थे बड़े बड़े सिद्ध ऋषि मुनि गंधर्व भगवान शंकर दियां स्तुतियां गा दे, शंकर भगवान दा पूजन करा दे। कलाश, जित्थे नित रोज शिव जी दे मुख विचों माता पार्वती राम कथा सुना दे। शिव जी ने ब्याह कीता पार्वती कन्नै। ब्याह करदे ऐसी कथा सिड़ी, ऐसी कथा सिड़ी, जुग बीती गे, ना पार्वती गी होश रेही ते ना शिव जी गी होश रेही। सारे देवता कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, "प्रभु, असें ते शिव जी पार्वती दा ब्याह इसलेई करवाया हा कि तारकासुर ने साढ़े कोलों स्वर्ग खोही लेदा ऐ, ते ओह्दी मौत शिव जी दे पुत्तर हत्थें होनी ऐ, ते शिव जी दा ब्याह होए दे ज्हारां साल होई गेआ, कोई पुत्तर की निं होया? पुत्तर कुत्थुं होना हा?" शिव जी ने कथा स्हेड़ी ओड़ी दी, पार्वती कथा सुना दी, ज्हारां साल बीती। इसी आखदे कथा सुनना। कथा सुनन जाचे, साढ़ा हिरदा खुश होवे, चाऽ चढ़ी जाए, खुशी होवे मना च खूब, फिर कथा दा स्वाद आंदा। ते जे कथा सुनन भी, पार्वती दे गुरुदेव कु'न न? नारद। बड़ा अच्छा गुरु धारे दा। ते अच्छे गुरु भी कुसा कर्मे आह्ले गी मिलदे, कुसा भागें आह्ले गी मिलदे। पखंडी गुरु गी चेले भी पखंडी मिलदे, अन्ने गुरु गी चेले भी अन्ने मिलदे। पर अच्छे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। एह् रामायण च लिखे दा, मोहे बाब भरोसा हनुमता ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। हुन अस कथा गाने आं ते अस अपने स्वाद लेई गाने आं, अपने नंद लेई गाने आं, अपने मजे लेई गाने आं। स्वाद गै निं आवे ते कथा सुनने दा केह् फायदा ते कथा गाने दा केह् फायदा? स्वाद आवे। हुन अस कथा गा दे आं भगवान दी ते ओह्दे स्वाद लेई गा दे आं, ओह्दे मजे लेई गा दे आं। नारायण, नारायण। पार्वती ने दिक्खेआ मेरे गुरु महाराज आए, ते घर जिसले गुरु महाराज आन ते खुशी होनी चाहिदी, चाऽ चढ़ना चाहिदा। ते जे चाऽ गै निं मना च ते फिर गुरु, पार्वती गी चाऽ चढ़ी, बड़ा मन खुश होया, मेरे गुरु महाराज आए। नारद जैसा गुरु मिली जाए ते महाराज जी बंदे दा कल्याण होई जंदा। गुरु सिर्फ परमात्मा कन्नै बंदे गी जोड़े, होर गुरु दा कोई मकसद नहीं होना चाहिदा। गुरु ने अपने शिष्यें गी परमात्मा कन्नै जोड़ना चाहिदा, बल्कि अपने कन्नै नहीं जोड़ना। अपने कन्नै असली गुरु कदें नहीं जोड़ग। असली गुरु जेह्ड़ा होग, ओह् बंदे गी राम कन्नै जोड़ग, कृष्ण कन्नै जोड़ग, क्योंकि सनातन धर्म गै राम कृष्ण ऐ। राम कृष्ण दे बगैर सनातन है गै नहीं। ते असली गुरु शिष्य गी परमात्मा दी कथा सनांदा ते परमात्मा कन्नै जोड़दा। जेह्ड़ा गुरु अपने कन्नै जोड़ा दा, ओह् गुरु असली है। नारायण, नारायण। राम कृष्ण गै सनातन ऐ, राम कृष्ण गै बड्डे गुरु न, उं'दे कोलू बड्डा कोई गुरु नहीं। उं'दे कन्नै जुड़ियै गै बंदे दा भला होना। नारद अच्छे गुरु न, नारद अपने कन्नै चेलें गी नहीं जोड़दे। नारद प्रहलाद चेला ते भगवान कन्नै जोड़ी ओड़ेआ। नारद दा चेला ध्रुव ते भगवान कन्नै जोड़ी ओड़ेआ। नारद दा चेला वेद व्यास ते भगवान कन्नै जोड़ेआ। नारद दा चेला वाल्मीकि ऋषि ते वाल्मीकि ऋषि ने राम कथा लिखी ओड़ी ते वेद व्यास ने भागवत कथा लिखी ओड़ी। जोड़ेआ अपने कन्नै, भगवान कन्नै जोड़ी ओड़ेआ। असली गुरु अपने चेलें गी अपने कन्नै नहीं जोड़दा, भगवान कन्नै जोड़दा, राम ते कृष्ण कन्नै जोड़दा। ते राम कृष्ण कन्नै जुड़ने कन्नै साढ़ा भला होना, नहीं ते नहीं होना। नारायण। उस्सा समें नारद जी कलाश उप्पर आए, शिव जी दे घर आए। शिव जी दा घर किन्ना सोह्ना होना, बड़े सैल झरने बगा दे, बड़े बड़े सोह्ने वृक्षें गी फल लग्गे दे, बड़ी बड़ियां सोह्नियां प्हाड़ियां जित्थे शिव जी दा घर। कलाश, ठंडी ठंडी हवा, सुंदर सरोवर, सुंदर ऋषि मुनि, संत सिद्ध शंकर भगवान दी पूजा करा दे। गुरु होवे ते शंकर जैसा होवे, शंकर जैसा गुरु होवे। पार्वती ने नारद गी गुरु बनाए दा। नारद बड़ा अच्छा भगत ऐ भगवान दा, अपने कन्नै कुसै गी नहीं जोड़दा। ओह् नारायण कन्नै, कृष्ण कन्नै, राम कन्नै अपने चेलें गी जोड़दा। जे अस अपने कन्नै जोड़ा दे आं ते साढ़ा कोई स्वार्थ ऐ। संत स्वार्थ कोलू उप्पर उट्ठियै चलदा। संत दा लक्ष्य सिर्फ परमात्मा दी प्राप्ति होना चाहिदा, बल्कि संत दा लक्ष्य एह् नहीं होवे कि मी इत्थे कुछ कट्ठा करना, इत्थे कट्ठा कीते दा इत्थे रेही जाना, पर राम नाम कट्ठा कीते दा मनुक्ख दे कन्नै जाना। राम नाम कट्ठा करन आए दा होंदा साधु। साधु भूखा भाव का। साधु कैह्दा भुक्खा? भाव। उस्सा समें पार्वती ने नारद दी आरती कीती, पूजा कीती, आखन लगी, "गुरु जी, बड़े चिरा बाद तुस आए, कोई राम कथा सनाओ, कोई कृष्ण कथा सनाओ।" एह् पार्वती दे घर गुरु महाराज आए, ते थुआड़े घरें गुरु महाराज औन ते तुस पकौड़े गै कड्ढदे रहो। इन्ने धड़ी गुरु ने अग्गें बी जाना होंदा, हैं? हून में सचेतगढ़ सत्संग करा दा हा, ते जिसलै सत्संग करियै उट्ठेआ, ते लोक कोई आखे, "साढ़े घर चरण पाओ", कोई आखे, "साढ़े घर चरण पाओ।" में आखेआ, "जे में थुआड़े चरण पांदा रेहा, ते जेह्ड़े अग्गें बलगा दे?" "महाराज जी, कक्ख निं होंदा, कक्ख निं होंदा, अग्गें चलो, अग्गें चलो।" जिसलै गे, में स्हाब लां, इन्नियां इन्नियां प्लेटां लोक अग्गें रक्खन, कोई अंगूरें दियां प्लेटां, कोई पकौड़े दियां प्लेटां, कोई बर्फी दियां प्लेटां। में आखां, में बैठा बी है निं, खड़ोते खड़ोते दे। इन्ना खर्चा लोक करी ओड़दे, इन्ना खर्चा करी ओड़दे, मी र्हान होआं ते मी बैठा बी है निं थुआड़े घर इक इक मिंट, खड़ोते खड़ोते दे लंघा, ते खर्चा उ'नें बेचारें खरे कल्ला दी त्यारी करा दे होन ते गुरु महाराज ने पिंड आना। सत्संग करदे टैम थोड़ा लगदा ते चरण पांदे ध्याड़ी लग्गी जंदी। अस चरण पुआने आं ते पकौड़े कढदे रौह्ने। गुरु दा टैम होई जंदा अग्गें जाने। पर पार्वती दे घर गुरु आए, पार्वती पकौड़े नहीं कड्ढा दी। पार्वती आखा दी, "गुरु जी, कोई राम कथा सनाओ, कोई कृष्ण कथा सनाओ।" एह् होंदी सेवा साधु दी। साधु खुश होंदा भगवान दा नांऽ सुनियै ते भगवान दा नांऽ सनाइयै। एह् खाने पीने आह्लियां चीजां ना, एह् ते साधु अग्गें पिच्छें फिरदियां, इ'नेंगी ते ओह् दिखदा बी है निं। लेकिन साधु कोलू तुस सत्संग सुनगे ओ, जित्थे साधु ने अद्धे घैंटे बौह्ना, उत्थे ओह् घैंटा बौह्ना। साधु दी सेवा ऐ, जां रब दा नांऽ सनाओ ते जां रब दा नांऽ सुनो। दिक्खेओ, साधु अपने आप नेड़ा होइयै बेही जा। एह् साधु दी पहचान ऐ। तुस पकौड़े निं कड्ढा करो, तुस पकौड़ें च समां बतीत करी ओड़दे ओ। इन्ने ताड़ी ओह्दा अग्गें जाने गी टैम होई जंदा, क्योंकि साधु गी ज्हारां लोक अग्गें बलगा दे होंदे, उं'दे ते दर्शनें गी लोक तरसा दे होंदे, उं'दी ते झलक पाने गी दुनिया तरसा दी होंदी। ओह् सिर्फ केह् करदे न, भुक्खे। हनुमान गी राम जी ने आखेआ, "हनुमान, लक्ष्मण युद्ध करन जा दा ई मेघनाथ कन्नै, ते मेघनाथ इंद्रजीत ऐ, इन्न इंद्र गी जित्ते दा ऐ, ते लक्ष्मण दा ख्याल रक्खेआं, लक्ष्मण दी राखी रक्खेआं। कुतै मेघनाथ मायावी राक्षस ऐ, कुतै लक्ष्मण गी नुकसान निं पजाई ओड़े।" हनुमान ने आखेआ, "प्रभु, मैं साधु आं। इ'यां ते लक्ष्मण गी कुसै बाल बांका निं होन देंग, पर प्रभु, मेरे च इक कमजोरी ऐ।" भगवान आखन लगे, "केह् कमजोरी?" हनुमान आखा दा, "कोई मिगी राम कथा निं सनाए। जे कुसै ने राम कथा छेड़ी ओड़ी ते प्रभु, मी बिल्कुल मस्त होई जन्ना, जि'यां सप्प बीना पर मस्त होंदा।" ते रावण ने उस मौके नारद गी बुलाया। रावण ने आखेआ, "नारद, जेह्ड़े साधु होंदे, ओह् ते सारें लेई बराबर होंदे। साधु जेह्ड़े, ओह् सारें लेई इक बराबर होंदे। मड़ा, तू राम दी मदद करना ते रावण दी मदद की निं करदा? संतें लेई ते सब बराबर होने चाहिदे, संतें अंदर भेदभाव निं होना चाहिदा। संत ते ओह् होंदा, संत दी कोई निंदेआ करे ते तां बी संत भगवान गी आखदा, 'भगवान, एह्दा भला करेआं बेचारे दा, इसी अजे पता निं ऐ तेरी महिमा। जे इसी पता होंदा ते निंदेआ कदें निं करदा ऐ।' संत ते उं'दे लेई बी प्रार्थना करदा, जेह्ड़े लोक बेचारे नेईं पुज्जी सकदे। तुलसीदास ने रामायण लिखने कोलू पैह्ले केह् आखेआ, "मेरी दुष्टें गी प्रणाम, संतें गी बाद च, पैह्ले दुष्टें गी प्रणाम।" ते तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, "यार, प्रणाम संतें गी लोक करदे, तू दुष्टें गी प्रणाम करा दा?" उन्नै आखेआ, "दुष्टें गी इस करियै प्रणाम करा दा कि दुष्ट बेचारे सारी दिन संतें दी निंदेआ करदे रौंह्दे, ओह् संतें दे पाप धोई ओड़दे, ते इस करियै पैह्ले प्रणाम उसी जिन्न पाप धोने होन।" हैं, तुलसीदास ने आखेआ। निंदेआ कन्नै, जिदी निंदेआ होआ दी होंदी, ओह्दे पाप धुचा दे होंदे। ते फिर प्रणाम ते उसी करो पैह्ले जेह्ड़ा पाप धोआ दा थुआढ़े। तुस निं करा करो, तुस राम राम आखा करो, राम नाम दा स्वाद लै करो, राम कथा दा आनंद लै करो। बस इ'यै स्वाद ही जिंदगी दा। इ'यै साढ़े संत श्री द्वारका नाथ दस्सियै नी, ओ सज्जनो, निंदेआ करने आह्ले इत्थै रेही जाना ई, ते हरे राम, हरे राम आखने आह्ले लंघी जाना। लंघी गे, ओह् लंघी गे। ते जेह्ड़े गलतियां दिखदे रेह्, ओह् इत्थै गै अजें गड़िद्दियां ते तासां खेला दे। जय श्री राम। राम राम आखा करो। संतें दे दस्से दे रस्ते उप्पर चला करो। संतें दा कोई स्वार्थ नहीं कुसै कन्नै। संतें गी कोई भुक्ख नहीं पैसे दी, संतें गी कोई भुक्ख नहीं खाने दी, संतें गी कोई भुक्ख नहीं लाने गी। ओह् ते जिद्धर अक्ख करन, उद्धर सब कुछ उं'दे लेई त्यार होई जंदा। संत दी नजर च इन्नी ताकत होंदी ऐ, जिद्धर दृष्टि फेरगन, उद्धर पदार्थ गै पदार्थ दे ढेर लग्गी। लेकिन साधु भूखा भाव का धन का नाही, जो धन का भूखा वो साधु नाही। साधु भुक्खा कैह्दा ऐ? साधु भुक्खा ऐ भाव का, ते भाव गै कृष्ण खंदा ऐ। तुस भगवान गी पंज किस्म दियां मठेआइयां रक्खो, थुआड़ा भाव नेईं ते थुआड़ी मठेआई कुसा कम्मा दी नेईं। ते गोपियां मक्खन लेइयै जंदियां हां, कृष्ण पिच्छे पिच्छे फिरदा हा, क्योंकि उंदा भाव, भाव बनाओ। थुआड़ा भाव होग ते थुआड़े बे फुलके भी खाई ओड़गो। ते जे थुआड़ा भाव नेईं ते थुआड़े घ्यूर भी नेईं खाना होंदा। रावण ने आखेआ, "नारद, मेरी मदद कर।" उन्नै आखेआ, "दस्सो, केह् मदद करां?" उन्नै आखेआ, "अज्ज लक्ष्मण दा ते मेघनाथ दा युद्ध ऐ, तू कुसा चाल्ली, हनुमान लक्ष्मण दी राखी करा दा ऐ, हनुमान गी कुसा चाल्ली पिच्छे हटा हां, राम कथा सनाइयै, ते इन्ने धड़ी मेघनाथ ने लक्ष्मण गी मारी ओड़ना।" भई, साधु ते सारें दे सांझे होंदे। रावण ने सैल खलाई, सेवा कीती ते रावण आल होई गे। साधु गी केह् लग्गा? साधु गी जेह्ड़ा सैल सीताराम बोली ओड़ग, उन्नै आशीर्वाद देना, "जा, तेरा भला करे रब।" साधु गी केह् लग्गा? नारायण। नारद गे जित्थे लक्ष्मण दा ते मेघनाथ दा युद्ध चला दा हा ना, पिच्छे हनुमान गुर्ज लेइयै लक्ष्मण दी राखी करा दा हा। नारद ने थोड़ी दूर जाइयै केह् कर लगी पेआ? श्री राम जय राम जय जय राम। जिसलै गाया नारद ने ते हनुमान दे कन्ना च पेई बाज राम नाम दी। हनुमान दौड़ेआ उस पासे जिद्धर श्री राम जय राम होआ। नारद पिच्छे हटदा जा दा, हनुमान पिच्छे हटदा जा दा, नारद दूर लेई गेआ हनुमान गी। जिसलै नारद दूर हनुमान गी लेई गेआ ते मेघनाथ ने बरसी लाई ओड़ी लक्ष्मण गी। जे हनुमान कन्नै होंदा ते बरसी थोड़े लगदी। जिसलै लक्ष्मण बेहोश होइयै लेआंदा ते राम पुछदे, "हनुमान, तुगी लक्ष्मण दी राखी करन भेजेआ हा, तेरे होंदे लक्ष्मण गी बरसी कि'यां लग्गी?" उन्नै आखेआ, "प्रभु, मेरी कमजोरी ऐ, मिगी कोई राम कथा निं सनाए, मिगी कोई भागवत कथा निं सनाए। जिसलै मिगी राम कथा भागवत सुनना ते मेरे सारे अंग ढिल्ले होई जंदे न।" इसी भगत आखदे। जेह्ड़ा भगत बंदा होंदा ना, उसी आखने निं पौंदा कि कथा चला दी ते तू कथा च आ। महाराज जी, ओह् ते उस जगह दी वंदना करदा ऐ, "शुक्र ऐ परमात्मा, इत्थै तेरी कथा होन लगी ऐ, शुक्र ऐ प्रभु, हून मेरा 7 दिन रज लग्गी जाना तेरी कथा सुनी, तेरी कथा सुनियै मिगी नंद बधी जाना।" जि'यां कल मैं रवि दे जीजे गी पुच्छा दा हा ना, सरोड़े आह्ले गी, महां, "ओह् घर जाना, नेईं जाना?" आखा दा, "घर केह् रक्खे दा? इत्थै भगवान आए दे ते घर कैह्ली जाना? हून इत्थै गै भगवान दा नांऽ सुनना ऐ, इत्थै गै।" ते गल्ल बी स्हेई ऐ, जित्थै कथा उत्थै भगवान ऐ, घरें च केह् रक्खे दा? एह् घर ते इ'यां बी इक दिन छोड़ने पौने न। असली घर आ थुआढ़ा जित्थै कथा होआ दी ऐ, उत्थै जा करो, ओह् घर ही थुआढ़ा। उ'ऐ घर ही, उ'ऐ घड़ियां नी थुआढ़ियां, उ'ऐ राम नाम ही थुआढ़ा, उ'ऐ सत्संग दी घड़ी ऐ थुआढ़ी, बाकी सब कुछ थुआढ़े कन्नै धोखा ऐ। नारायण। बड़ी शैल गल्ल आखी, घर केह् रक्खे दा? घर सांभन पुत्तर, घर सांभन नूंहां। जद भगवान दी कथा इत्थै होआ दी ते फिर घर कैह्ली कलावे मारने? कैह्दे लेई मारने? साढ़ा ते राम नाम ऐ। ओ मेरे राम सहारा बन जाओ मेरे। एह् गा करो, इ'यै गांदे र'वा करो। माघ म्हीना चला दा, धर्मी म्हीना चला दा, बाकी कक्ख निं। ओ मुरली वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। ओए नंद लाल सहारा बन जाओ, नंद लाल सहारा बन जाओ। इ'यै ही सब कुछ। बाकी सब कुछ मुल्लें लब्भी जाना, पर सत्संग उसलै लब्भना जिसलै मुरली आह्ले दी किरपा हो, जिसलै भोले बाबा दी किरपा हो। आओ हुन कथा। गुरु महाराज घर आए, पार्वती गी चाऽ चढ़ी। नारद गुरु हे। पार्वती दे गुरु कौन? नारद। ते गुरु घर आवे ते चाऽ चढ़ी जाना चाहिदा, चाऽ चढ़ी जाना। उस्सै मौके पार्वती ने पूजा पाजा कीती नारद दी, ते पार्वती आखन लगी, "गुरु जी, कोई कथा सनाओ हां, बड़ा चिर होया कथा सुने दे, कोई सनाओ राम कथा, कृष्ण कथा।" पार्वती पकौड़े नहीं बनान लगी पेई, ते ना पूड़ियां कड्ढन लगी पेई सृष्टा आंगर लेखा। पार्वती ने केह् कीता कि बेहियै महाराज कथा सनाओ। ते उस्सै समें नारद आखन लगे, "पार्वती, जिदा पति एड्डा बड्डा गुरु होवे, शिवजी महाराज, जेह्दे मुख चों चार वेद निकले, जिदे पति दे मुंहा चों राम कथा निकली दी, जेह्दे पति दे मुंहा चों भागवत कथा निकली दी, एह् सारियां कथां शिवजी दे मुंहा चों निकली दियां, सारियां कथां जिन्नियां बी हैन।" जिदा पति इन्ना ज्ञानी, इन्ना विद्वान भगवान होवे ते उत्थे मेरे जे जुगनू केह् करी सकदे? सूरज अग्गें दीया जलाने दी केह्, मी केह् सनाई सकना? तेरा पति इन्ना ज्ञानी ऐ कि अस ओह्दे दर्शन करन औन्ने आं, ओह्दे पैरा दी धूड़ लैन कलाश उप्पर औन्ने आं। हैं? ते तूं मिगी कथा आखा दी? पार्वती, जित्थे पूजनीय लोकें दी पूजा नेईं होवे, अपूज्यें दी पूजा होवे, उत्थे खतरा होंदा। सुना दे ओ? जित्थे पूजनीय लोक नेईं पूजे जान ते अपूज्यें दी पूजा होवे, उत्थे अनर्थ होंदा। एह् महाभारत च बी आखे दा। जिसलै पांडव यज्ञ करन लगे, पांडव यज्ञ करन लगे ते यज्ञ दे विच पैह्ले पूजा करनी ही, आखन लगे, "कुदी पूजा करचै?" कोई आखला, "भीष्म पितामह सारें कोलू उमरी च बड्डा, एह्दी पूजा करने आं।" कोई आखला, "गुरु द्रोणाचार्य बड़ा पढ़े दा, एह्दी पूजा करने आं।" कोई आखन लगे, "कृपाचार्य कुल परोह्त ऐ, एह्दी पूजा करने आं।" बक्खरे बक्खरियां सलाह देन लगी पे। ते भीष्म पितामह उट्ठेआ, आखन लगा, "ओ मूर्खो, जित्थे साक्षात भगवान कृष्ण बैठे दा होवे, उत्थे मनुक्खें दी पूजा दा कोई म्हात्मा ऐ?" दिक्खो, एह् होंदे भगत। तुस डरदे डरदे ताड़ी मारो, खु'ल्लियै निं मारो। इ'यां बमार गै निं, कल बी बमार बनियै निं औना। इ'यां औना कथा बिच, चेहरा थुआढ़ा लाल सुर्ख होए दा होऐ। एह् मजा होंदा कथा सुनने दा। कथा सुनना ना ते भुस्से बनियै निं औना। इ'यै ले मूंह लेइयै निं आना जि'यै ले आलू भुन्ने दे होंदे। नारायण। थुआढ़े चेहरे उप्पर लाली हो, चेहरा थुआढ़ा चमका दा होए, भई अज्ज कथा सुनन, कृष्ण दी कथा सुनन जा दे, राम दी कथा सुनन जा दे। चेहरा इ'यां थुआढ़ा चमका मारे, बमारें आंग लेखा निं। ताड़ी बी मारनी, खु'ल्लियै मारनी। कोई डर ऐ कि कुसा? अजें ते डर निं ऐ, अजें ते इत्थै हिंदुएं दी सरकार ऐ। उसलै ताड़ी घट्ट मारना सिक्खो, जित्थै कुतै बाह्रले देशें च। इत्थै ते ताड़ी खु'ल्लियै मारा करो, कृष्ण भगवान दी खु'ल्लियै जै बोला करो, शंकर भगवान दी खु'ल्लियै जै बोला करो, इत्थै निं डरा करो तुस। तुस जै खु'ल्लियै बोलगे, दुष्टें दे कलेजे कंबग। ते जे थुआढ़ी जै गै बमारें आह्ली होई, ते फिर तुस कामयाब नेईं होई सकदे। मैं सना दा हा, भीष्म पितामह उस सभा च बैठे दे, सारे गल्ल उड्डी पेई भी सारें कोलू पैह्ले पूजा कुदी करचै, जग करना ऐ। कोई आखदा भीष्म पितामह उमरी च बड्डा ऐ, कोई आखदा गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य। भीष्म पितामह बोलेआ, आख ओम बोलो शंकर भगवान। कि थुआड़ी ताड़ी पर मिगी पता लग्गी गेआ कि तुस त्र'ऊं तसीलें दे लोक बैठे दे ओ। इक ताड़ी बज्जा दी हिरनी आह्ले पासे दा, इक बिश्नाह आह्ले पासे दा, इक नमें शैह्र आह्ले पासे। मैं सना दा हा, भीष्म पितामह आखन लगे, जित्थे भगवान साक्षात बैठे दे होन, कृष्ण भगवान, उत्थे बंदे दी पूजा दा कोई फायदा ऐ? होर कोई बंदा होंदा ना ते आखदा, "करो, करो मेरी पूजा।" ना, जित्थे पूजनीय लोक बैठे दे होन, उत्थे अपूज्यें दी पूजा नहीं करनी। भीष्म पितामह ने आखेआ, "पूजा करनी ते कृष्ण भगवान दी करो, जेह्ड़ा साक्षात नारायण बैठे दा, साक्षात गोविंद बैठे दा, इत्थे बंदे दी पूजा करियै केह् लब्भना?" एह् होंदा। जिसलै उ'नें आखेआ, "कृष्ण दी पूजा करो", ओह् जेह्ड़े दुष्ट बैठे दे हे ना बिच, दुष्ट बी होंदे बिच बैठे दे, शिशुपाल दुष्ट कृष्ण गी गालां कड्ढन लगी पे, 100 गाल कड्ढी। दुष्ट बी ऐ हे बिच, आखा, "एह्दी पूजा करो, जेह्दा कोई मां प्यो बी निं ऐ, एह्दी मां दा पता निं, एह्दे प्यो दा पता निं, एह्दी पूजा करनी, एह्दी पूजा करनी जेह्ड़ा गवां चारदा।" 100 गाल कड्ढी, जेह्दा कोई खानदान गै निं ऐ। जिसलै गालां कड्ढा दा हा, भीष्म पितामह ने तलवार फड़ी, उ'न्नै आखेआ, "सिर कट्टी ओड़ां तेरा।" भगवान ने आखेआ, "ना, गालां मिगी कड्ढा दे, कड्ढन देओ इसी गालां। जि'यां जि'यां गालां कड्ढगे ते पुन्न खत्म होआ दे। ते जिसलै पुन्न मुक्की गे, उसलै मियें सिर कट्टी ओड़ना एह्दा। एह् पुन्न न ते इत्थै बंदा पुज्जा दा ऐ।" 100 गाल कड्ढी। तादुआं दा बने दा, 100 गुणा रब बख्शदा, इक तू बख्श। 100 गुणा भगवान ने बख्शेआ शिशुपाल। जिसलै 101 होई ते सुदर्शन चक्कर कन्नै सिर कट्टियै परे मारे। कुसै ने भगवान गी पुच्छेआ, "भगवान, तुसें पैह्ले की नहीं सी मारेआ?" जे तुस इसी मारी गै सकदे हे ते पैह्ले गाल कड्ढी ते पैह्ले मारी ओड़ना। उन्नै आखेआ, "ते पुन्न हे न।" पुन्न जिन्ना चिर बंदे दे होन, बंदा दी टौर होंदी। टौर बंदे दी पुन्न बनांदे न। जिसलै पुन्न मुक्की जाने ते बंदे दी टौर खत्म। एह् मान सम्मान पुन्न तो आंदा ऐ। जिसलै पुन्न मुक्की गे ते मान सम्मान खत्म। नारायण। एह् जेह्ड़ा मान सम्मान मिलदा ऐ, जेह्ड़ी बाह बाह मिलदी ऐ, एह् सारे पुन्न कन्नै मिलदी ऐ। लेकिन भक्ति कुछ अलग चीज ऐ। उस्सा समें पार्वती नारद गी आखन लगी, "गुरु जी, कोई कथा सनाओ भगवान दी।" नारद आखन लगा, "देवी, तेरा पति परमात्मा ऐ, शिव जी परमात्मा ऐ। शिव जी दे मुख च सारे वेद निकले दे, ते जित्थे शिव जी होवे, उत्थे मेरी कथा कोई असर करग? उत्थे मेरी कथा दा कोई मुल्ल ऐ?" जित्थे शंकर बाबा जैसे एड्डे विद्वान, जिंदे मुख च वेद निकले दे, त्रै लोक दे गुरु, उत्थे नारद दी कथा कोई मीना रखदी? जेह्ड़े असली लोक होंदे, ओह् अपनी गलती मनदे न, ते जेह्ड़े दुष्ट होंदे, ओह् अपनी गलती ते मनदे गै नेईं, ओह् दूए दी गै गलती मनदे। एह् फर्क ऐ। आखन लगी, "फिर भी तुस सत्संग सनाओ।" एह् साढ़े आखदे उस्सा समें देवऋषि नारद ने आखेआ, "देवी, मी सत्संग सनान निं आए दा, मी ते भोले बाबा दे दर्शन करन आया हा, मी ते शिव जी दे दर्शन करन आया हा, क्योंकि मिगी ओह्दे दर्शनें दी भुक्ख ऐ। ओह् भगवान ऐ, भोला भाला, सिद्धा सादा, मी ते ओह्दे दर्शन करन आए दा, दर्शन निं मिगी होए, मी जान लगा, क्योंकि जित्थे दर्शन निं होन, उत्थे बेहियै केह् करना भगवान दे?" नारद ने आखेआ, "कथा ते मी हैनी सनानी, पर उ'आं इक गल्ल सुनी लै पार्वती, तुगी पता शिव जी ने गला बिच 108 मुंडियां परोइयै पाई दियां, 108 मुंडियें दा हार पाए दा शिव जी ने। ओह् मुंडियां बी सारियां जनानियें दियां न। पता ओह् कुदियां मुंडियां?" पार्वती आखन लगी, "मिगी निं कदें सनाया।" नारद नारायण नारायण करी उड्डी, चली गेई। पर तीली लाई, चंगाड़ी लाई। पार्वती आखन लगी, "मी कदें पुच्छेआ बी हैनी ते भोले बाबा ने दस्सेआ बी हैनी।" जिसलै शंकर बाबा आए तरकालें, पार्वती ने आखेआ, "महादेव, इक गल्ल सनाओ, एह् जेह्ड़ी तुसें 108 मुंडियां गला च परोइयै पाई दियां, पत्नी थुआड़ी मी ते मुंडियां कुदियां? तुसें दस्सेआ मिगी?" ते शिव जी आखन लगे, "पार्वती, कदें तू पुच्छेआ मिगी? जिन्ने धोड़ी कोई पुच्छे नेईं, उसी दस्सने दी लोड़ केह् ऐ?" जेह्ड़ा बंदा बगैर मतलबा बोलदा रौंह्दा, ओह् बी बेइज्जती करवाई लैंदा। बोलो उसलै जित्थै बोलने दी जरूरत ऐ। पार्वती, तू पुच्छेआ निं ते में दस्सेआ निं, आखन लगी, "अज्ज पुच्छा दी आं।" शिव जी महाराज ने आखेआ, "पार्वती, अज्ज तू पुच्छा दी ऐं ते मिगी शक पौंदा कि अज्ज नारद जरूर आए दा होना इत्थै, अज्ज तेरा गुरु आए दा होना इत्थै।" आखन लगी, "तां केह् ऐ, गुरु महाराज ने औना निं होंदा चेलें गी मिलन? एह्दे च केह्ड़ी कोई बड़ी बड्डी गल्ल होई गेई? गुरु महाराज रोज औने चाहिदे।" उन्न आखेआ, "में इस करियै आखा दा कि नारद आए दा होना कि अज्ज तू प्रश्न कीता ऐ, इन्ने चिरा दा तू कदें प्रश्न निं कीता। सुन पार्वती, एह् मुंडियें दी माला मी कुदी पाई दी? एह् सब तेरियां मुंडियां गला च परोइयै हार पाए दा मी।" आखन लगी, "मेरियां मुंडियां?" शिव जी ने आखेआ, "में इन्ना प्रेम करना तेरे कन्नै।" "महाराज जी, मेरे इन्ने जन्म होई गेदे?" उन्नै आखेआ, "हां।" "ते महाराज जी, फिर थुआड़ा जन्म की निं होआ?" शिव जी ने आखेआ, "देवी, मेरे कोल अमर कथा ऐ, मिगी लोक अमरनाथ आखदे न। जेह्दे कोल अमर कथा होवे, जेह्दे कोल ब्रह्म ज्ञान होवे, ओह् बंदा ना मरदा ते ना जमदा। मरदा पापी बंदा, सच बोलने आह्ला बंदा जिंदगी च मरदा ही निं ऐ, ओह्दा नांऽ चलदा। जेह्ड़े जेह्ड़े सच बोलियै राम राम जपी ओह् मरे ना, जे कबीर अज्ज बी ऐ, रविदास अज्ज बी ऐ, मीरा अज्ज बी ऐ, भिल्लनी अज्ज बी ऐ, गुरु नानक देव अज्ज बी ऐ। जेह्ड़ा सच कन्नै जुड़ेआ ओह् कदें निं मरदा। मरदे जेह्ड़े लोक अपने समें गी बर्बाद करदे। कथा सुनो भगवान दी, अपना जीवन कथा लेआ बनाई ओड़ो। नेईं कथा लब्भे 2 दिन ते तुसें तड़फना चाहिदा, अपने आप भगवान मिली जंदा। लोक आखदे भगवान निं मिलदा, कथा नेईं मिले ते तड़फो, क्यों निं मिला दी मिगी कथा? रोवो कृष्ण अग्गे, जे आपूं निं कृष्ण संत थुआड़े घर भेजी ओड़ग ते आखेओ, तुसें गी लोड़ गै निं ऐ कथा दी। तुसें इन्नी हारी गै कथा समझी लेई दी भई शामी खाद्धी पीती ते डकार मारेआ ते चली। ना, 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 ना। कथा सुनो, कथा दी भुक्ख बधाओ। जिसलै तुस कथा दी भुक्ख बधागे ओ, महाराज जी, में लिखियै दिन्ना, संत बी थुआड़े घर असली औङन ते भगवान बी थुआड़े घर असली औग। कथा सुनने आह्ले गी भगवान तुपदा ऐ। राजा परीक्षित गेआ हा जी कुतै गुरु कोल। राजा परीक्षित गंगा दे कंढे बेही गेआ, आपूं भगवान सुखदेव मुनि बनियै आई गेआ कथा सनान। भुक्ख होनी चाहिदी, पैह्ले भुक्ख गी बधाओ। जे तुसें गी कथा दी भुक्ख नेईं लग्गा दी, सत्संग दी भुक्ख नेईं लग्गा दी, ते समझ लैओ कि तुस अंदरा बमार होई गेदे ओ। बमार बंदे गी भुक्ख निं लगदी। ते जां फिर जिसी अंदर गर्मी ज्यादा होई गेदी होवे, भुक्ख उसी बी निं लगदी। कोई नारियल पिया करो। में सना, मेरा आखने दा भाव एह् ऐ, भुक्ख लग्गे कथा दी। इक दिन नेईं कथा लब्भे, भगवान अग्गे प्रार्थना करो, भोले बाबा, शंकर बाबा, कोई संत भेज, कोई अच्छा संत भेज। अच्छा संत भेज, जेह्दे कोलू असें राम कथा सुनने गी मिले, कृष्ण कथा सुनने गी मिले। उस्सा समें शिव जी आखा दे, "पार्वती, तेरे 108 जन्म होई चुके दे न।" ते आखन लगी, "महाराज, थुआड़ा जन्म की निं होया?" उन्नै आखेआ, "मी अमर कथा मेरे कोल, अमर कथा मीनज भागवत कथा ऐ। और जेह्ड़ा भागवत कथा सुनदा, ओह् मरना जम्मना ओह्दा खत्म होई जंदा, ओह् मरदा ही निं ऐ ते ना ओह् जमदा गै।" राजा परीक्षित ने अमर कथा सुनी, राजा परीक्षित तरी। धुंधुकारी ने अमर कथा सुनी, धुंधुकारी तरी। जेह्ड़ा जेह्ड़ा सुनदा, ओह् तरी। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, फिर मिगी बी अमर कथा सनाओ, में बी अमर होई जां, अग्गूं मेरा जन्म गै निं होवे।" प्रभु, जे तुस अमर कथा दे प्रभाव कन्नै थुआड़ा जम्मना मरना गै निं होंदा, ते मिगी बी अमर कथा सनाई ओड़ो, मेरा बी जम्मना मरना मुक्की जाए। एह् पले पले स्यापे कु'न करदा र'वै, पले पले जम्मना, पले पले मरना, एह्दे कोलू बड्डा दुख कोई निं ऐ, एह्दे कोलू बड्डा नरक कोई निं ऐ। प्रभु, मिगी बी कथा सनाओ। जिसलै पार्वती ने आखेआ, "मिगी बी कथा सनाओ," शिव जी महाराज ने आखेआ, "देवी, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा कुल धन्य है, तेरा वंश धन्य है। धन्य है वो जो लोग जो भगवान की कथा को सुनते हैं।" उस दिन बंदे दा जन्म लैना धन्य होंदा, जिस दिन ओह् परमात्मा दी कथा सुनदा, उस दिन ओह्दा जन्म होंदा, स्हेई जन्म। पार्वती आखा दी, "प्रभु, मिगी फिर हुने गै कथा सनाओ।" कारण केह् हे? शिव जी दे पैह्ले बी ओह्दे पति ऐ हे, उ'नें पैह्ले की निं सुनी? पैह्ले की निं सुनी? बंदे गी जगान सतगुरु आंदा ऐ, संत आंदा ऐ। अज्ज नारद आए ते उ'नें जगाया, ल्हाया। समां बर्बाद निं करो, भगवान दा नाम जपो, समें ने नेईं बलगना। काल ने पता निं कुल्लै मुंडी मरोड़ियै परे सुट्टी ओड़ना। रब रब कीते दा होग, रब रब कीते दा होग, टौरा कन्नै दुनिया च जागे ओ, टौरा कन्नै। इत्थै बी टौरा कन्नै जीगे ओ, अग्गें बी टौरा कन्नै जागे ओ। ते जे रब रब नेईं कीते दा होग, इत्थै बी दुर दुर होग ते अग्गें बी दुर दुर होग। जिसलै पार्वती ने आखेआ, "अमर कथा सनाओ," ते शिव जी महाराज पार्वती गी अमर कथा सनाने वास्ते आइये अमरनाथ। एह् जेह्ड़ा अमरनाथ ऐ, इत्थै भोले बाबा ने पार्वती गी सब तों पैह्ले भागवत कथा सनाई। सब तों पैह्ले भागवत कथा दे कथावाचक न शिव जी महाराज। सारियां कथां गै शिव जी दे मुंहा चों निकली दियां। एह् राम कथा बी शिव जी दे मुंहा चों निकली दी, भागवत कथा बी शिव जी दे मुंहा चों निकली दी। जिसलै पार्वती गी कथा सनाने लेई शिव जी महाराज आइये जम्मू कश्मीर दे बिच अमरनाथ, एह् कश्मीर जेह्ड़ा, एह् कच्छप ऋषि दी धरती ऐ। कच्छप ऋषि इत्थै रौंह्दे हे। इस करियै एह्दा नां कश्मीर पेआ। जिसलै पार्वती गी अमर कथा सनान जा दे हे शिव जी महाराज, आस्ता आस्ता देवी देवतें गी पता लग्गी, खबर उड्डी गेई, सनानी ही पार्वती गी। आस्ता आस्ता गल्ल निकली गेई बाहर। जिसी जिसी पता लगदा जा दा, उ'ऐ उ'ऐ कम्म काज छोड़ियै कथा सुनने लेई जा दा। भोले बाबा कथा करन लगे ते फिर सुनन की निं औन, केह्ड़ा निं सुनना औग उसलै? उस्सा समें सारे देवी देवता चली पे कथा सुनने वास्ते। घरा दे चली पे, पर कथा च पुजदा कोई भागें आह्ला। घरा दे बड़े दुनिया चलदी ऐ, खरे रस्ते च कोई कम्म पेई जाए। घरा दे बड़े लोक चली औंदे न, पर पुजदे कर्में आह्ले, पुजदे भागें आह्ले। सारे निं पुज्जी सकदे, खरे रस्ते च कोई विघ्न पेई जाए। शिव जी महाराज पार्वती गी अमर कथा सनान जा दे हे। जिसलै शिव जी महाराज पहलगाम पुज्जे, शिव जी ने अपना बैल उत्थै छोड़ी ओड़ेआ नंदी। जित्थै शिव जी ने अपना नंदी छोड़ेआ, नंदी उप्परा उतरियै शिव जी महाराज, पहलगाम दा यात्रा शुरू होंदी पैदल। शिव जी महाराज पैदल चली पे। बैलगाम गी उत्थै आखेआ, "भाई बैल, तू इत्थै बहो, जिन्ने ताड़ी मी पार्वती दी कथा निं सनाई लैं।" जिस जगह बैल बैठा, उस जगह दा नां पेई गेआ पहलगाम। उत्थै शिव जी ने अपना बैल छोड़ेआ। अग्गें आई गेई पिच्छू टाप। पिच्छू टाप प्हाड़ी औंदी, जित्थै बड़े बड़े दे साह् फुल्ली जंदे। उत्थै देवी देवतें बेहियै कथा सुनी। थोड़ी जेही अग्गें गे ते शिव जी महाराज ने गला चू सारे सप्प तुआरे, शेषनाग गी तुआरेआ। जिन्ने सप्प गला च पाए दे हे, ओह् छोड़े। जिस जगह शिव जी ने शेषनाग गी छोड़ेआ, सप्प छोड़े, उस जगह दा नां पेई गेआ शेषनाग सरोवर। अज्ज बी ऐ अद्धा दे बिच। जिसलै अमरनाथ जाओ ते अद्धी जगह जिसलै बंदा सफर करदा ते उत्थै शेषनाग सरोवर जगह औंदी, अजें बी शेषनाग दे उत्थै दर्शन होंदे। थोड़ी अग्गें गे पंचतरनी, शेषनाग दे अग्गें जगह आंदी पंचतरनी। शिव जी ने अपने जडें चों गंगा कड्ढी ते उत्थै छोड़ी, उस गंगा दा नां पेई गेआ पंचतरनी गंगा। बोलो गंगा मैया की जय। पंचतरनी गंगा गी छोड़ी ओड़ेआ। फिर शिव जी महाराज गे उप्पर गुफा च। जिसलै पार्वती कथा सनान लगे ते शिव जी महाराज ने कालअग्नि नां दा गण पैदा कीता। अग्गा दा पुतला त्यार कीता। शिव जी ने आखेआ, "इस प्हाड़ी दे दुआले राखी करेआं, कोई होर कथा निं सुनी लै कोई। मैं पार्वती कथा सनानी ऐ।" कालअग्नि नां दे गण ने सारे प्हाड़ी दे दुआले पैरा लाई ओड़ेआ, भस्म करी ओड़ेआ सब कुछ। पर जिसी राम रखे उसी कु'न मारे? जित्थे शिव जी पार्वती गी कथा सनान लगे, उत्थे इक तोते दा अंडा हा। ओह्दे च जीव आत्मा हा। मैं सुखदेव दा जन्म दस्सा दा, जिन्न राजे गी सनाई कथा। सुखदेव ने कथा कोह्दे कोलू सुनी दी? शिव जी कोलू। जिसलै लक्ष्मी गी पता लग्गा कि शिव जी महाराज कथा सनान लगे न, लक्ष्मी भी दौड़ी बैकुंठ चों। जिसलै श्रीनगर शैह्रा च लक्ष्मी पुज्जी, उप्पर दिक्खेआ, बड़ी बड्डी प्हाड़ी ऐ, उप्पर कथा होआ दी ऐ। कथा बंदे गी उप्पर लेई जंदी, कथा कदें बंदे गी ख'ल्ल निं जान दिंदी। कथा सुनने आह्ला बंदा उप्पर जंदा, जेह्ड़ा कथा निं सुनदा ओह् ख'ल्ल जंदा नरका च। लक्ष्मी ने दिक्खेआ उप्पर कथा होआ दी ऐ, मैं बी कथा सुननी। लक्ष्मी आखन लगी, "भोले बाबा, मेरा बी मन करा दा कथा सुनने गी, पर केह् करां, प्हाड़ी बड़ी ऐ, चढ़न निं होंदा, क्योंकि सेठानी ही। हुन सेठानी कोलू प्हाड़ी चढ़न होंदी? सेठानी गी चाहिदी कोई पालकी।" शिव जी ने आखेआ, "देवी, तू उत्थै बेहियै कथा सुन, जा, मैं तुगी वरदान दिन्ना, अज्ज दे बाद च इस शैह्रा दा नांऽ तेरे नांऽ कन्नै होग, श्रीनगर।" श्री आखदे लक्ष्मी गी, नगर जो होंदा शैह्र, इस करी ओह्दा नांऽ श्रीनगर पेआ। ओह् शैह्र लक्ष्मी दे नांऽ पर पेदा, श्री लक्ष्मी दा नाम। उत्थै बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी। जित्थै बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ श्रीनगर पेई। श्री मीनज लक्ष्मी। जित्थै बेहियै नंदी ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ पहलगाम पेई गेआ। जित्थै शेषनाग ने कथा सुनी, उत्थै उस जगह दा नांऽ शेषनाग सरोवर पेई गेआ। जित्थै गंगा ने कथा सुनी, उत्थै पंचतरणी गंगा बनी गेई। जित्थै पार्वती ने अमर कथा सुनी, उस जगह दा नांऽ अमरनाथ पेई। पार्वती कथा सुनन लगी ते शिव जी कथा सनान लगे। हुन भोले बाबा दा मन जेह्ड़ा हर समें हरि दे चरणें च लग्गे दा होंदा, राम दे चरणें च। भोले बाबा अक्खां बंद करियै अमर कथा सना दे हे, क्योंकि जे कथा करने आह्ला अक्खां खोले ते फिर ओह्दा बी मन अद्धा अग्गें पिच्छें भटकी जंदा। इस करियै कथा सुननी अक्खां बंद करियै। जे तुस अक्खां खु'ल्लियां रक्खियै कथा सुनगे ओ, जेह्ड़ा कोई बाद च मत्था टेकन आग, तुसें सारा उसी दिक्खना पैरें कोला लेइयै उप्परा सिद्धा, इन्ने धोड़ी कथा किन्नी लंघी जानी। थुआढ़ा ख्याल उद्धर होना जां नेईं, में आखा दा, दिक्खी लैएओ तुस। कथा च बौह्ना ऐन सावधान होइयै, कृष्ण दे चरणें च मन लाई लैना, अपने इष्ट दे चरणें च मन लाई लैना। जिसलै तुस अपने इष्ट दे चरणें च मन लागे ओ, चाहे थुआढ़ा इष्ट राम ऐ, चाहे कृष्ण ऐ, चाहे शिव जी ऐ, तुस कथा सुनगे ओ, तुसें इन्ना आनंद औग, इन्ना आनंद औग, आनंद औंदे औंदे थुआढ़ी अक्खियें चों अत्थरू बगन लगी पौग। तुसें एहसास होग, हे भगवान, मैं तेरी कथा कोलू वंचित होई गेआ, किन्ना समां मेरा बेकार लंघी गेआ। फिर थुआड़े अंदर प्रायश्चित होन लगी पौग, और जिसलै बंदा प्रायश्चित करदा ते उसलै ओह्दा कल्याण होई जंदा। जिन्ने धोड़ी ओह् प्रायश्चित नहीं करग, ओह्दा कल्याण नहीं होना। प्रायश्चित करो कि प्रभु, मेरी किन्नी उम्र व्यर्थ लंघी गेई, मेरे 50 साल व्यर्थ लंघी गे, मेरे 60 साल व्यर्थ लंघी गे। प्रभु, मैं तेरी कथा नहीं सुनी सकेआ, क्योंकि मेरे पाप हन, मेरे पापें मिगी तेरी कथा नहीं सुनन दित्ती। किन्ने किन्ने अच्छे संत असें खोई ओड़े हत्थें चों। अस फिर भी अजे इत्थे भड़का दे आं, अजे भी इत्थे धक्के खा दे आं। इन्ने इन्ने अच्छे महापुरुष मिले, इन्ने इन्ने अच्छे सतगुरु मिले, फिर बंदा भड़के ते ओह् बंदे दे पाप गै होंदे। नारायण। उस्सा समें महाराज जी जिसले अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई गेई। इक गल्ल होर ऐ, कथा बिच बंदे गी नींदर बड़ी औंदी। घर हैनी नींदर औंदी। घर की निं नींदर औंदी? कि घर कम्म होंदा, ते कम्म जेह्ड़ा बंदे गी सौन निं दिंदा। सत्संग बिच राम होंदा, राम जिसलै मिलदा ते मन सेई जंदा। घर कम्म लभदे रौंह्दे ते नींदर कि'यां औनी? ते सत्संग च कम्म कोई निं, राम ऐ। जित्थै राम ऐ, उत्थै मन अपने आप सेई जंदा। उस्सै समें जिन्ना चिर तुस सत्संग च बैठे दे ओ, तुसें कोई चिंता निं। जि'यां सत्संग मुक्कना, तुसें गी 100 चिंता सतान लगी पौनी, 100 कम्म लब्भन लगी पौना तुसें। एह् कम्म गै कलयुग ऐ। कम्म निं ओह् मुक्कने, भामें 1000 साल उम्र होई जाग थुआड़ी, ते ना कोई मकाइयै गेआ। कम्म निं मुकदे महाराज जी, ना कोई मकाइयै गेआ। जेह्ड़े संत महापुरुष होंदे, कम्म करदे करदे सीताराम, सीताराम, सीताराम करदे रौंह्दे। पार्वती गी नींदर आई गेई। जिसलै नींदर आई गेई ते ओह् जेह्ड़ा तोते दा अंडे बिच जेह्ड़ा जीव हा ना, कथा कन्नै ओह्दी वृद्धि होन लगी पेई। परीक्षित जेह्ड़ा ओह् भगवान कृष्ण दा भगत, इस करियै भगवान कृष्ण ने शुकदेव मुनि गी भेजेआ। शुक आखदे तोते गी, शुक नां तोते दा होंदा। जिन्न राजे परीक्षित गी कथा सनाई दी, ओह् तोता हा, ते तोता बड़ा मिट्ठा बोलदा। शुकदेव मुनि जिसलै कथा सनांदे हे, पक्षी बी रुकी जंदे हे, हवा बी चलना बंद होई जंदी ही। इन्नी मिट्ठी आवाज ही ओह्दी। नारायण। ओह् जेह्ड़ा शुक हा, ओह् जेह्ड़ा तोता अंडे च जीवात्मा हा, उन्न सोचेआ, इन्नी सुंदर कथा शिव जी सना दे, पार्वती गी नींदर आई गेई ऐ, जे मी अंगूरे निं भरे ते शिव जी ने कथा बंद करी ओड़नी, ते अद्धी कथा दा कोई फायदा निं होंदा। अद्धी कथा बंदे गी कुतै बी निं पजांदी। तुस बी इ'यां करा करो, जित्थै भागवत कथा शुरू होंदी, पैह्ले दिन संकल्प लै करो ते भगवान अग्गें बेहियै आखा करो, "हे भगवान, ऐसी किरपा करेआं, मैं 7 दिन लगातार तेरी कथा सुनां।" भगवान अग्गें पैह्ले माफी मंगनी, फिर ऐ तुस 7 दिन सुनी सको, ते नेईं ते खरे पैह्ले दिन आओ ते दूए दिन कुतै होर गै टुरी जाओ। नेईं सुनन होंदी महाराज जी। ते जेह्ड़ा बंदा कथा निं पूरी सुने, उन्न कुत्थै पुज्जना? उन्न अद्ध बश्कार गै फसे दे रौह्ना। इक बी कथा पूरी सुनो, कथा गै थुआढ़ा प्रसाद ऐ, कथा गै थुआढ़ी आत्मा दी खुराक ऐ। जि'यां शरीर तंदरुस्त रौंह्दा थुआढ़ा भोजन करियै, इ'यां आत्मा थुआढ़ी तंदरुस्त रौह्नी ऐ सत्संग सुनियै। आत्मा रोंदी ऐ थुआढ़े अंदर, पुच्छेओ अपनी आत्मा गी, रोआ दी कि नेईं रोआ दी? अपनी आत्मा दी आवाज बी सुना करो, क्योंकि ओह्दी खुराक गै राम नाम ऐ। जिसलै पार्वती सेई गेई, उस्सै समें तोते दा बच्चा अंगूरे भरन लगी पेआ। शिव जी कथा सनांदे रेह्, सनांदे रेह् कि पार्वती सुना दी ऐ, सुना दा हा तोता। पार्वती ते सेई गेदी ही। कथा च नींदर बड़ी औंदी। नींदर ऐ कुंभकर्ण दी घरै आह्ली। कुंभकर्ण दी पत्नी दा नांऽ नींदर हा। जिसलै कुंभकर्ण गी राम ने मारी ओड़ेआ ते नींदर आई गेई पिटदी। राम कोल आई, आखन लगी, "प्रभु, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ, मी हून कि'यां जीना, मी बदला लैना।" भगवान ने आखेआ, "केह् बदला लैगी तूं?" आखन लगी, "मिगी दस्सो, तुस कि'यां मिलदे ओ?" भगवान आखन लगे, "मिगी मिलने दा इक्को तरीका सत्संग, सत्संग दे बगैर मी मिलदा गै नेईं।" ते नींदर आखन लगी, "फिर मी बदला लैना अपने पति दा, मी सत्संग तेरी कथा सुनन गै निं देआ करङ, मी लोकें गी सुआली ओड़ा करङ, तेरी कथा गै निं सुन।" बदला लैंदी नींदर, पर बदला उं'दे कन्नै लैंदी जेह्ड़े आलसी होंदे। आलसी गै सौंदे, जेह्ड़े न्हाई धोइयै आए दे होंदे, ओह् निं सौंदे। ते नेईं ते मती नींदर आई जंदी। उस्सै समें पार्वती कोलू सलोई गेआ ते तोते दा बच्चा हा ना जेह्ड़ा अंगूरे भरा दा। जिसलै कथा पूरी होई, पूरी कथा होई, तब शंकर भगवान ने आखेआ, "बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की।" लास्ट च जकारा बोलदे नी जिसलै कथा मुकदी, जिसलै जोरियै शिव जी ने जकारा बोलेआ ते पार्वती गी जाग आई गेई। पार्वती आखन लगी, "प्रभु, कथा मुक्की गेई?" शिव जी आखा दे, "पार्वती, तू कथा नहीं सुनी? मी ते अक्खां बंद कीती दियां हां।" आखन लगी, "महाराज, अद्धी सुनी, फिर मिगी सलोई गेआ।" शिव जी आखन लगे, "पार्वती, कथा कुसा ने पूरी सुनी ऐ? कौन ऐ चोर जेह्ड़ा कथा चोरी सुनी?" शंकर बाबा आखा दे, "चोरी कथा कौन सुनी ऐ?" चोरी कथा सुनी ऐ शुकदेव। जिसलै शिव जी ने दिक्खेआ कौन सुनी ऐ, उस तोते ने डुआरी मारी ओड़ी, तोता उड्डी गेआ। अमर कथा सुनी बैठे दा हा। जि'यां तोता उड्डेआ, शिव जी तरसूल लेइयै पिच्छे दौड़ेआ कि मी तोते गी मारना ऐ, क्योंकि इन्न चोरी कथा सुनी ऐ, इन्न हून लोकें गी कथा सनाइयै सारी दुनिया अमर करी ओड़नी ते संसार कि'यां चलग? कथा सारे थोड़े सुनी सकदे, जे सारे सुनन लगी पौन ते फिर ते तरी गेई दुनिया, फिर ते नरका च कौन जाग? जेह्ड़े 28 नरक भागवत च दस्से दे ना, ओह् कोई फोटो खिच्चने लेई थोड़े बने दे न, ओह् बी भरने नी। जेह्ड़े कथा सुनदे ओह् नरक निं जंदे, नरक ओह् जंदे जि'नेंगी कथा कन्नै मतलब गै कोई निं। एह् जमराज क्वेश्चन करदा जंदे बंदे गी, कथा सुनी दी आ? ते बंदे ने सुनी होंदी ते आखदा, "महाराज, में सुनी ही।" "कोह्दे कोलों सुनी ही?" उन्नै आखना, "जोगिंदर शास्त्री कोलों सुनी ही।" "अच्छा, केह् सुनेआ हा?" फिर उत्थै दस्सने बी पौंदा भी एह् ऐ भागवत कथा। इंटरव्यू बी होंदा होग अग्गें। ते जे तुस आखा दे गे हे, सुनी आनी ही, ते फिर सती आंगर लेखा जम्मना ते मरना, जम्मना ते मरना। उन्नै आखना, "सुट्टो ही फिर गर्भ दे बिच।" ते जे तुस आखगे ओ, एकड़ी कथा सनाई ही, धुंधुकारी दी कथा सनाई ही, सुखदेव मुनि दी कथा सनाई ही, फलाने दी सनाई ही, जमराज ने आखना, "वाकई इन्न कथा सुनी दी ऐ।" चेता बी रक्खा करो, चेता निं भुला करो। जेह्ड़े चेता रखदे, ओह् तरी जंदे। जेह्ड़े चेता रखदे, ओह् तरी जंदे। शास्त्री महाराज ने जित्थे जित्थे जेह्ड़ी कथा सनाई, तुस अज्ज मिगी पुच्छी सकदे ओ, केह्ड़े पिंड केह्ड़ी कथा होई। मी सिर्फ कथा सुनदा रेहा। अज्ज बी मिगी चेता ऐ केह्ड़े पिंडा बिच उ'नें केह्ड़ी कथा कीती। असें कथा कन्नै, कथा ने तारना ऐ, तारना भगवान दी कथा ने, भगवान दी कथा ने तारना। बेशक तुस सत्संग च आए दे ओ, अगर तुस कथा नहीं सुनदे ते तुस एबसेंट ओ। सती बी सत्संग बिच बौंह्दी ही, शिव जी दी घरै आह्ली सती बी सत्संग च बौंह्दी ही, कथा नहीं ही सुनदी, इस करी उसी दोबारा जन्म लैने पेआ, आत्म हत्या करनी। भगवान ने दस्सेआ, जेह्ड़ा कथा बिच जाइयै कथा नहीं सुनग, ओह्दा जम्मना मरना मुक्की गै नहीं सकदा। उसलै ओह्दा जम्मना मरना मुक्कना जिसलै ओह् भगवान दी कथा सुनग। शिव जी ने अपनी पत्नी नहीं बख्शेआ ते सानू बख्शग? सती गी जन्म लैने पेआ। तोता उड्डेआ, पिच्छे पिच्छे शिव जी त्रिशूल लेइयै लग्गे उसी मारने लेई, पर जेह्ड़ा अमर कथा सुनी बैठे दा, ओह् मरदा थोड़े ऐ। ओह् निं मरदा ऐ, भगत निं मरदे, संत निं मरदे। संतें दी जै जैकार होंदी रौंह्दी जद तक सूरज चन्न धरती रवे। मरदा पापी बंदा, जिदा नां गै मिटी गेआ 6 म्हीने साला बाद, ओह् मरेआ ऐ। जेह्ड़ा नां चला दा ऐ, ओह् कुत्थै मरेआ? तोता 14 लोकें च उड्डेआ, शिव जी त्रिशूल लेइयै मगर लग्गे दा, उसी कोई सपने गी थाह्रा नहीं लब्भा दा। जिसलै उड़दा उड़दा तोता बद्रीनाथ आया, ते बद्रीनाथ कोल 4 किलोमीटर उप्पर ऐ माना ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां, ओह्दे अग्गें चाइना ऐ। माना, बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर अग्गें माना ग्रां, लास्ट ग्रां। उत्थै वेद व्यास दा आश्रम, वेद व्यास दी गुफा हा, अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। सरस्वती नदी उत्थै गै दर्शन दिंदी ऐ, होर कुतै दर्शन नेईं दिंदी। उत्थूं सरस्वती नदी निकली दी ऐ, बड़ी सुंदर। उस सरस्वती नदी दे किनारे वेद व्यास दा आश्रम। वेद व्यास ने 18 पुराण लिखे, 1 लक्ख श्लोकें आह्ला महाभारत लिखेआ। ते की लिखेआ? रोज सरस्वती दा जल पींदा हा, रोज सरस्वती च स्नान करदा हा। ते सरस्वती होंदी विद्या, जेह्ड़ा सरस्वती दी आराधना करग, ओह्दे कोल विद्या की निं औग? नारायण। उस्सा समें वेद व्यास दा आश्रम, वेद व्यास दी पत्नी बूहे बिच खड़ोइयै ते जमाई लै दी ही, बुआसी मारा दी ही, मूंह अड्डी। तोते ने सोचेआ, सप्पने दी जगह खरी ऐ। तोते ने फटोफट डुआरी मारी ते वेद व्यास दी पत्नी दी मूंहा राहें ओह्दे गर्भ बिच चली गेई। वेद व्यास दी पत्नी गर्भवती होई गेई। शिव जी महाराज त्रिशूल लेइयै मगर गे। शंकर बाबा ने सोचेआ, "हुन तोता कि'यां मारां? तोते गी मारने कोलू पैह्ले वेद व्यास दी पत्नी मारने पौनी। ते ऋषि पत्नी ऐ, ऋषि पत्नी गी मारना पाप ऐ।" शिव जी ने सोचेआ, "आपे बाहर निकलदा, अज्ज नहीं निकलग, कल निकलग।" शिव जी महाराज वेद व्यास दी पत्नी दे सामने धूना लाइयै बेही, घरा दे सामने। धूना लाइयै बेही गे, 12 साल बेही रेह्, तोते गी बलगदे रेह्, अज्ज बाहर निकलदा, कल बाहर निकलदा, मारना ऐ। शिव जी महाराज बाहर धूना लाइयै बेही गे, सुखदेव मुनि मां दे गर्भ विच धूना लाइयै बेही गे। दोए फक्कड़ साधु हे, दोए नंग मलुंगे बावे, घर घरैड़ दी दौनें गी चिंता नहीं ही। ओह् मां दे गर्भ विच राम राम जपदा रेहा, शिव जी बाहर राम राम जपदा रेहा। 12 साल होई गे, वेद व्यास दी पत्नी दे गर्भ विच सुखदेव मुनि 12 साल रेह्। सुखदेव मुनि वेद व्यास दा पुत्तर। ते शुक ओह् जिन्न शिव जी कोलू अमरनाथ कथा सुनी। ओह् शुक कौन है? ओह् शुक राधा रानी कोल जेह्ड़ा होंदा ना शुक, गोलोक धाम च कृष्ण जिल्ले के राधा रानी गी कथा सनांदे हे ते शुक ओह्दे हत्था च होंदा हा, उ'ऐ शुक दोबारा अवतार लेइयै आए। शुक होंदा तोता। 12 साल जिल्ले ओह् गर्भ च राम राम जपदा रेहा, शिव जी बाहर राम राम जपदे रेह्। वेद व्यास दी पत्नी ने गर्भ धारण करियै शिव जी दी 12 साल सेवा कीती, ओह्दा धूना बालेआ, शिव जी गी सैल सैल भोग लाना। 12 साल जिल्ले शिव जी दी सेवा कीती वेद व्यास दी पत्नी ने, शंकर बाबा आखन लगा, "देवी, तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ, कोई वरदान मंग मेरे कोलों।" वेद व्यास दी पत्नी आखन लगी, "भोले बाबा, एह् वरदान देओ कि मेरे गर्भ विच जेह्ड़ा बच्चा, उसी तुस मारो नहीं, एह् वरदान देओ।" हुन लेई लिया वरदान। शिव जी ने आखेआ, "आया ते ऐ ही, पर इन्न मरना कि'यां? इन्न अमर कथा सुनी दी ही।" शिव जी महाराज ने धूना चुक्केआ ते चली गे केदारनाथ। केदारनाथ डेरा लाई लेआ। वेद व्यास दी पत्नी, देवतें गी पता लग्गी गेआ कि सुखदेव मुनि मां दे गर्भ विच न, जिनें अमर कथा सुनी दी ऐ। इ'यै ले साधु धरती पर आङन ते दुनिया दा कल्याण करङन। इ'यै ले संतें दी लोड़ ऐ दुनिया गी। अच्छा संत जेह्ड़ा, ओह्दी जरूरत ऐ दुनिया गी। एह् साधु जल्दी आना चाहिदा, तां दुनिया दा भला होग। उस्सा मौके सारे देवता वेद व्यास दे घर आए, लगे स्तुतियां करन, "हे सुखदेव भगवान, जल्दी अवतार लाओ।" सुखदेव मुनि मां दे गर्भ च बोले, आखन लगे, "मी नहीं बाहर औना, मी खरा भला राम राम जप्पा दा, मी केह् लैना बाहर आइयै?" बाहर भगवान दी माया ऐसी ऐ जेह्ड़ी बंदे गी जंजाल च फसाई लैंदी। वाकई जिसलै 9 म्हीने गर्भ विच बच्चा होंदा ते ओह् राम राम गै जप्पा दा होंदा। बाहर औंदा ते उसी ऐसा ही मोह माया पौंदी, ऐसी मोह माया पौंदी, सारी उम्र उसी राम चेता नहीं औंदा। मरी जंदा, फिर गर्भा दे विच चली जंदी। मी इक शर्ता पर बाहर आना, जे विष्णु भगवान दी माया मिगी नहीं सताए ते। विष्णु भगवान ने आखेआ, "जा, तेरे उप्पर मेरी माया दा कोई असर निं होग, तू जन्म लै जल्दी ते लोकें दा भला कर, लोकें गी कथा सना।" उस्सै मौके सुखदेव मुनि ने अवतार लेआ। बोलो सुखदेव भगवान की जय। कल तुसें राजे परीक्षित दी कथा सुनी ही, अज्ज तुसें सुखदेव दी कथा सुनी, जिन्न कथा सनाई दी ते जिन्न कथा सुनी दी। पैह्ले इंदा पता होना चाहिदा दौनें दा, कुन्न सुनी ही ते कुन्न सनाई ही। राजे परीक्षित ने सुनी, जिसी 7 दिनें मरना हा जिन्न सप्प लड़ियै, ते सुखदेव मुनि अज्ज तुस जन्म सुना दे ओ, वेद व्यास दा पुत्र हा। शिव जी कोलूं उन्न भागवत कथा सुनी दी ही पार्वती दे ब्हाने। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय शिव शंकर। लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई। जेड़ा लोक लाज ऐ, बी भक्ति च विघ्न ऐ। कथा बिच आना ते लोक लाज गी छोड़ियै औना, मीरा आंग लेखा ताड़ी खुल्लियै मारनी।